जबल खान तू न तर जो बादशाह आई तोखे को भी घेर घट गुजो ना है तोखे दिल मुराद के गोलणो है मां पाताल मां गोले दिल मुराद के हथ कंदुसि तव्हां दिलचा कयो पक मूंखे तॾहिं थींदी जॾहिं मूंखे यकीन ईंदो त दिल मुराद हथी को आहे ऐं हू असांखे ज़रूरु मिलंदो इहा पक मां तव्हांखे ॿिनि ॾींहंनि में वठी ॾींदुसि दिल मुराद खे कंहिं अगवा कयो आहे या जबल जे कंहिं गार में गर्क थी वियो न न जबल खान न ई न चओ जंहिं बि दिल मुराद जो नालो खयो हुन मां ख़ानदान गर्क करे छॾींदुसि ॼण बचो हुनजो रोले छॾींदुसि तबाह करे छॾींदुसि हुनखे ॼण बचो त मां हुनजो रोलाईंदुसि जे दिल मुराद खे अगवा कयो आहे ओ देर न कर जबल खान मूंखे जल्दी ख़ुशख़बरी ॿुधाए या तव्हांखे जल्द ख़ुशख़बरी मिलंदी पको खड़ा त जबल मुंहिंजे कच्छ में अची वेंदा आहिनि बराउ खान असांखे अॼु जो अॼु दिल मुराद जी ॻोल्हा लाइ निकिरणो आहे जबल खान कहिड़े पासे हलणो आहे ॿुधो आहे त शाह ज़मान खान नन्ही कोट जे आस पास कंहिं पुराणे किले में बंदि करे छॾियो आहे इहा ख़बर पकी आहे या हा ख़बर सोराना पकी आहे पोइ पाण खे हमिलो सोची सम्झी करणो आहे बराम खान जबल कॾहिं बि सोचे सम्झी वार न कंदो आहे हू दुश्मन ते अहिड़ो त वार कंदो आहे जंहिंजा होश हवास ख़तम थी वेंदा आहिनि ठिकाणे ते होश हवास अची वेंदो जबल खान पोइ इन ॻाल्हि जी दिलजाई कर शाह मुराद खान असांजो हमदर्द ऐं हॾ ॾोखी आहे हिनखे ईअं अकेलो न छॾिबो ख़ुदा कंदो दिल मुराद खे मोटाए पोइ वणंदासीं हाली मोटण जबल खान जे असूलनि जे ख़िलाफ़ आहे मारे अचबो या मरी अचबो दुश्मन खे मारबो जबल खान शाह मुराद खान जो हुकुम आहे त पोइ अचो दिल मुराद जेकॾहिं अॼु शाह ज़मान जी क़ैद में आहे त उन जो ज़िम्मेदार वशदिल आहे जेकॾहिं हिन सां निकाह न करे हा त अॼु सुख जी ज़िंदगी गुज़ारे हा मूं त हुनखे पंहिंजो साथी मञियो हुयो ऐं सॼी ज़िंदगी मञियो आहे